जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल बिथुरी सीजी में। आज मैं आप मन ला बिलासपुर के साइंस कॉलेज मैदान के कुछ झलक दिखावत हूँ, जेमा भव्य सर्कस के आयोजन करे गए हे, जेन ह 26 फरवरी 2023 ले शुरू हो गए हे। अउ ये सर्कस ह लगभग एक महीना तक रहे के संभावना हे। ये साइंस कॉलेज मैदान ह बिलासपुर ले सीपत वाला रद्दा म पड़थे, सरकंडा थाना के आसपास। साइंस कॉलेज मैदान बहुत बड़े मैदान आय। ए मैदान म स्वदेशी मेला के आयोजन करे जाथे अउ बहुत बड़े बड़े कार्यक्रम के आयोजन करे जाथे समय समय म। यही साइंस कॉलेज मैदान म भव्य सर्कस के आयोजन करे गए हे, जेन ह 26 फरवरी 2023 ले शुरू हो गए हे। तीन शो म, मतलब तीन खेल म। बहुत सुंदर प्रवेश द्वार बना गए, जेन बहुत भव्य लगत हे, बहुत सुंदर दिखत हे प्रवेश द्वार ह। सर्कस म टिकट किराया हे 100 रुपया, 200 रुपया, 300 रुपया, अउ अहू लिखाए कि 3 से 4 साल के लइका के पूरा किराया लगही। पहिली जमाना म सर्कस म भालू, बेंदरा, बघवा, हाथी के घलो खेल होवत रहिस, लेकिन वन विभाग ये सब ला बंद करा दे, तब ये अइसना नइ होवय। ए सर्कस म विदेशी कलाकार जादा हे, जिन विदेशी कलाकार के द्वारा ही सर्कस म खेल दिखाए जाही। संगवारी हो, जेन भीतर म खेल करे जाथे सर्कस के, ओखर दिखाए के हमला अनुमति नइ हे, तो ओखर नाम से हम एला दिखाए नइ सकन। मात्र बाहर ले ही एखर कुछ झलक दिखाथन कि आप मन ला समय मिलही त अपन पूरा परिवार सहित आके सर्कस के आनंद उठा सकत हव। संगवारी हो, सामने म लिखाए हे शो के टाइमिंग, आप मन देख सकत हे, 1 बजे, 4 बजे अउ 7:30 बजे। यह बहुत बड़े होटल आय। ये बाउंड्री वॉल म जेन बैनर लगाए गे, ओमा आप मन देख सकत हे, अइसने सुंदर सुंदर करतब दिखाही। एमा पूरा पोस्टर म दे हे अउ बहुत सुंदर ये गली ल घलो बनाए हे। ये रही सुंदर सुंदर जेन आयोजन करे जात होही अंदर म, तेकर सुंदर चित्रण करे गए हे। अइसने ही खेल दिखाही। ए रही संगवारी हो कुछ सूचना जेन बिलासपुर म आए सर्कस ओखर बारे म। अब अवइया बेरा म नवा जगह म फेर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।